आदे दिनाकशेनेति जगन्निवासे बक्की बक्की ओम नमो ब्रह्मणे नमो अस्मत्मये नमो नमो वाजे नमो वाचस्पतये नमो प्राणापानो मृत्योर्वापातं प्राणापानो मामाहासित्रं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुमक्षामि मधुमर्जितामि मधुमतीं देवेभ्यो वाचमुद्यासकं शुश्रूषेण्या मनुष्येभ्यस्त्वं मा देवा अवन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः भवतां मातरिष्वा जन्नस्तपतु सूर्यः आनिशं भवन्तु यस्य गुणाभ्यप्रतिदीयतां शमुशानो युच्यदुनः शिवानश्यन्तमा भवतु नुडीका सरस्वती मा देव्योमसन्दृशी इडायैवात्मशिवात्सुमद्वात्सुमन्तो भूयात्ममावास्तो चित्तस्य वास्तुस्तभूयाद्योऽस्मान् प्रेष्यन्त वयं विस्मः प्रतिष्ठावन्तो भूयात्ममा प्रतिष्ठाय चित्तस्य प्रतिष्ठस्य भूयाद्योऽस्मान् प्रेष्यन्त वयं विस्मः आपातवाहि भेषजं विपातवाहि यद्रपः वगुम्य विश्वमेजजो देवानां दोषयीयते स्वामिनो वातो वाताभिन्नोरा परावतः दक्षं मे हन्यावातु पराजो वातो यद्रपः यतो वाते गृहे मुदतिनिलिखितः ततो नो देहि ततो नो देहि ततो नो महायोगं सितारिषत् इन्दुर्पुष्पाजितं सहयन्मे अस्तिनेन भोः प्रपद्ये भुवः प्रपद्ये स्वः प्रपद्ये भूर्भुवस्सुवः प्रपद्ये आयुं प्रपद्येनास्तां देवतां प्रपद्ये स्मागमाकणं प्रपद्ये प्रजापतिर्ब्रह्मकोशं ब्रह्म प्रपद्य ॐ प्रपद्ये अन्तरिक्षं पर्वतकरं बृहदग्नयः पर्वतास्वस्तिमानसानि प्राणापानो मृत्योर्वापातं प्राणापानो मामाहातिष्ठं मयि मेधा मयि प्रजा मयि यज्ञस्तेजो ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि इन्द्रियं ददातु मयि प्रजा मयि सूर्यो प्राजो ददातु विविरक्तमिः परिपातमस्मान् विरक्तिनाथो देवी तन्नो भरणो
Ramanna